मित्रों नमस्कार। कैसन बानी रउआ सब। रउआ देखतिन भूषण भोजपुरिया के। मित्रों आज हम रउआ से एगो बड़ा खुशी के चीज़ शेयर कल जा रहल बनी कि अब तक के सरकार में इतना दिन से काम करे के बावजूद लगभग 7-8 साल पत्रकारिता रहे होने ईटीवी महुआ न्यूज़ से लेके दैनिक भास्कर और फिर सरकार में आ गई। तो सरकार में पिछले 7-8 साल से काम चल रहा बड़ुए, लेकिन सरकार में काम करे के बावजूद भी एक चीज़ बड़ा महसूस भइल कि सरकार के सरकारी योजनाओं के बारे में आम लोगों तक पहुंच बड़ा ही कम रही, जौना के कारण आम लोग ओकर कम लाभ उठा रहा बा, या तो जानकारी के अभाव में या प्रॉपर चैनल से जानकारी मिल नहीं के पावत। अब जैसे देखी कहे के तो एकरा खातिर सूचना जनसंपर्क विभाग एक स्पेशल विभाग बनल बा, जौन की सरकार की योजनाओं से प्रचार प्रसार से लेकर के तमाम चीज़ें देखेला। लेकिन तंत्र में हजारों करोड़ों रुपया खर्च करे खातिर योजना के जानकारी गांव-गांव तक लक्षित समूह तक पहुंचावे खातिर खर्चा कल जाला, लेकिन पैसा तो खर्चा हो जाला लेकिन लक्ष्य के तक प्राप्ति ना हो पावेला। ये अक्सर देखल गइल बा। और रुआ के हम ये भी बता दें कि बहुत सारी योजनाएं ऐसा बा जौना के डायरेक्ट पब्लिक से कनेक्ट करता, चाहे गौ पालन होके, मछली पालन होके, कृषि के रूप में कई सारा व्यवसाय बा, रोजगार बा, तो मधुमक्खी पालन बा। सब चीज़ में आजकल जौन बागवानी बड़ुए, बागवानी मिशन के तहत छत पर बागवानी कर सकिना, घर में कर सकिना, इस सब चीज़ के बावजूद में अनुदान बा। किसी में 50%, 75%, 90% तक अनुदान बा। तो ओकरा बावजूद भी आम लोगों तक की सूचना कहीं ना कहीं से नहीं पहुँचत। यही से बेरोजगारी भी बढ़ रहा बा। लगातार 20 साल से सरकार माननीय मुख्यमंत्री के रहला के बावजूद भी गरीबी में हम निचले पायदान पे बानी। जीडीपी रेशियो बढ़ता, लेकिन आम आदमी के पॉकेट के जौन खर्च बा, जौन रुपया के शक्ति बा, उ काहे नहीं के बढ़त। ये बात कहला के बहुत ज़रूरत बड़ुए। तो ये सब चीज़ सोचला के बावजूद भी हमार मन में ध्यान में एगो आइल है कि हम एगो काहे न चैनल शुरू करी। तो हमार 25 करोड़ जौन दर्शक बाण भोजपुरिया के, ये भोजपुरिया के दर्शक के रूप में विशेष रूप से ये चैनल समर्पित बा। और हम रउआ की योजना से लेकर के सरकार की योजना का बा ओकर जानकारी देब, और सरकार जौन योजना के पूर्ण कैले बा ओकरा में का खामी बा, का खूबी बा, एकरो बारे में बताइब। तो ये सब कुछ रउआ के बताइब। रउआ हमरा चैनल के साथ भूषण भोजपुरिया जौना के नाम बा, आपन भाषा आपन बात आपन माटी के सब में बात हुई, अपना भाषा में हुई तो वो ठीक लगी। और ये भोजपुरी के लिए समर्पित 25 करोड़ दर्शकों के चैनल बा। तो सब लाइक करी, सब्सक्राइब करी, एक साथ जुड़ी, जल्दी देखत रही। रुआ के हर दिन हम कुछ ना कुछ नया जानकारी देते रहम। अखबार के माध्यम से भी अखबार में का छप रहा बा ओकरों की जानकारी देव। उ योजना से रुआ का फ़ायदा मिली, अखबार के कौन योजना रुआ तक पहुँच पाई, कौन ना पहुँची, यहू सब के बारे में जानकारी डिटेल रूप से बताइब। तो रुआ हमारा चैनल के साथ जुड़ल रही, लाइक सब्सक्राइब जरूर करी। और हम रुआ के सरकार के खामी और खूबी दोनों चीज़ के बारे में विस्तार से चर्चा करम। तो धन्यवाद। आज से ही हमार मुहिम की शुरुआत हो गई। रुआ सब देखत रही भूषण भोजपुरिया के, आशीर्वाद देते रही चंद्रभूषण भट्ट के। नमस्कार, प्रणाम, जय हिंद।